एगो माई के भजन से ये सबके एगो बजावल गीत रहे जो बीतल है दशहरा ओई में एगो हमार गाना बाजा रहे। महतारी महान जहान कहे बोली महतारी महान जहान है जहान कहे देखिए कार्यक्रम ऐसा जगह हो रहा बा कितना लोग खाना में व्यस्त बा लेकिन जे भोजपुरी सुनेंगे प्रेमी लोग बड़े लोग आप सब जहाँ तक जे भी खा रहा बा कहीं ना कहीं से तो आवाज जाते हुए बस दिल से सुने के बाद महतारी बिना दुख के हरवैया सुर तुलसीदास कबीर रटे रट कहले कालिदास अरे जियो प्यास बेचूरित में प्रीत भरा सुरतान मिलल कहना के कबैया दास सुदामा कहे जननी खोज विशाले आवा खोज सब भैया आवा अरे बीड़ा बजवई अरे जियो प्यास एक बार प्रेम से बोली सरस्वती मैया की दुर्गा मैया की बजरंग बली की ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। एगो भक्त माई से कहता बन जा सहारा माई एकदम बराबर कि बन जा सहारा हो बन जा सहारा माई बन जा सहारा माई हैलाई का लाचार माई के आगमन बहुत जरूरी होला कोनो सभा में। दीपक भैया के बहुभोज में आज बनी जा माई से यह कहब कि सभवा में आ जाए माई सभवा में आ जाए माई बेटा के पुकार सभवा में आ जाए माई सभवा में आ जाए माई बेटा के पुकार तू बोला के जुदा ना करो तू बोला के जुदा ना करो गोदिए माई तू बोला गे जुदा ना करो गोदिए में राखो माई। जय माँ जय माँ जय जय माँ जय माँ हम तो
गोहराई हो जाई हो कहाँ जाई हो तू बुला के जुदा न करा गोदिए में राखो माई तू बुला के जुदा न करा गोदिए में राखो माई शायद बगल में बर्थडे कार्यक्रम चल रहा बा केक काटल जा रहा बा तो एहिजा बजावला से कोनो मतलब नहीं के ऐसे कि जहाँ केक कटाता ओइजा अपने केक कटाता ई मंच थोड़ा सा अलग बा का जी अब केक ओइजा कटाता आइजे बर्थडे के सॉन्ग लाग जाई तो ठीक ना लगे मजा ना ऐसे हमने के अपन माहौल बा अपन हमने के जमा रहल बा बुझ मजबूरी मोराए हो जग जननी बुझ मजबूरी मोरे हो जग जननी बुझ मजबूरी मोरे हो जग जननी दूर कर दुख बया के माई दुख हरनी दूर कर दुख बया के माई दुख हरनी दूर कर दुख बया के माई दुख हरनी बुझ मजबूरी मोराए हो जग जननी बुझ मजबूरी मोरे हो जग जननी दूर कर दुख बया के माई दुख हरनी दूर कर दूर कर दुख बया के माई दुख हरनी डूबे नाही पावे आवा डूबे नाही पावे हो डूबे नहीं पावे आवा डूबे नहीं पावे हो डूबे नाही पावे आवा डूबे नाही पावे आवा नहीं मझधार जगदम्बा भैया के फेसबुक से हमने के लाइव बनी जा लाइव नहीं किया नेटवर्क प्रॉब्लम है अच्छा जैमर लगा होगा ऐसे लगले बड़ा बुझा चालू कैले बड़ा अच्छा रहुआ लाइव बनी अब असली तो हम लोग के टीम के ड्राइवर भइल बने कोनो प्रोग्राम में हमरा बुझाइल अब जल्दी काहे पहुंच जात लोग तो कि सभवा में आ जाए माई सभवा में आ जाए माई बेटा के पुकार माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा ओही डोलिया के बधवा दुनिया में सोर भइल बा ओही डोलिया के बधवा दुनिया में सोर भइल बा हमारा चापू बाबा जवाब नहीं है इनका परम मित्र बानी और बहुत ही व्यवहारिक इंसान बानी हम जोन कहले रही तो समय पर हम आ गए हमार वादा तय रहला ये हमनी के नियम है इहे बनी हो रहा रखल जिया हमार हो इहे बनी हो रहा रखल जिया हमार हो इहे बनी हो रहा रखल जिया हमार हो माई तोहरा बिना लागे सगरी अनाथ हो माई तोहरा बिना लागे सगरी अनाथ हो माई तोहरा बिना लागे सगरी अनाथ हो रोहित का पिसलवा पर रोहित का पिसलवा पर कोइया तोहरा
एक करे के भोजपुरी में धुरिया उड़ान कहल जाला, जैसे खाना खाती मार भइल वही तरह में मारा मारी होला कि सभवा में आ जाए माई का चाचा जाए दी चले दी इहो चलो बहुत जरूरी बा। देखिए कुल समाज में हर एक प्रकार के भोजन मिलेला, वेज नॉन वेज दोनों होता है, शाकाहारी मांसाहारी। बस तो दोनों चलने दीजिए, एकदम कबारने दीजिए। पेट न रही तो निमन निमन लोग से भेंट न रही। सही कहत रहो। पेटे खाती पैसा खाती मैं करम हो रहल बा कि सभवा में आ जाए माई, सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में आ जाए माई, बेटा के पुकार बा। सभवा में दिले दिले माँ